चव्हाण ई मोर बोडी आणि हमारे तन्वी रवींद्र चव्हाण ई पोती, इंदुरे सामती 5121 रुपयारो बहुमान छ। ए भगवान, तारे कन हमारो ससरो आयो, तारे कन हमारो दादा आयो, एन सुखेरी जागा द, पुन्हा रूपी मणक्यारो जन्म द, बेरोजगार कार्य शेवटी घडे द, करताणी भगवानेन वंदन कर कार्यक्रमेन सुरुवात, कार्यक्रमेन। साधू संत कच, क्षणोक्षणी हाची करावा विचार। वा, वा, वा। अंतरावया पार भवसिंधु। शाबास। पण मणक्यारो जन्म तू दिनो छ रे परमात्मा। वा, वा, वा। कना काई वे जाय, जिंदगी भरोसो छेनी, संत के। हा। म कोनी को, संत एके जागे के। के, के। काई के? हा, बरा। जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा। मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा। ये संसारेन गुतारे छा। वा, वा, वा। बेटा मार, बोडी मार, घर मार, दार मार, खेत मार, पुलाट मार, नातीपुत मार, गणगोत मार, सई सगो मार, बाल बचिया मार, गावडी मार, केलडी मार, छेळी मार, कुकडी मार, कुकडी मार, मींडा मार, मींडा मार, पिल्ला मार, माते मार, जीवे तार। लोक मारो मारो केवा काई? नी, मारो, मारो, मारो करतानी। हा। 600 किलोमीटर परती धाटो आरोच। आरो तारो बापू। आता घरमेती आता आरोच। आरो तारो। कसे सारू? पिसा सारू। आणि विचार नी तू। पिसा सारू कोनी? एकांदा सवार दोनी केरी बळद राय। डुंगरेम ना करतो डुंगरेम। पिसार वात छेनी। हा। पिसा तो काईच जीवनेर माई। शाबास। ऊ कोनी केरो। वा, वा, वा। पण आज ही बाप चलो गो। हा। चलो गो। चले गो। आज ही घर अधुरो वेगो। वेगो रे भिया। बाप ही शब्द घरेन मळ कोनी। हा, हा। करतानी भजने खुश वेतानी हमारे लताबाई मोहनदास पवार 21 रुपया आणि हमारे बेबीबाई गलसिंग जाधव, इंदुरे सामती 11 रुपया, मोहनदास अमरसिंग पवार, इंदुरे सामती सुद्धा हमनेन 21 रुपया बहुमान देर बदल धन्यवाद, धन्यवाद। करतानी सद्गुरु संत श्री सेवालाल महाराज आशीर्वाद। दन चलेगी, रात चलेगी। करतानी कर्तव्य मनक्याना। वा। छेती मीठो बोलणो लागे। शाबास। पण पाच तत्वेर गाडी के आप, तेज, पृथ्वी आणि आकाश। वा, वा, वा। पाच तत्वेरो शरीर परमात्मा घडो। हा। एकांदी टांग जर तुटगी। वा। एकांदी टांग तुटगी। वा। आणि टांग तुटगी। शाबास। वोन दवाखानेम लेगे। लेगे। पण टांगेती बराबर काम वेनी। वेनी, वेनी। बराबर चालणो वेनी। हा, हा। एकांदी हात तुटगो, हा। वो हातेन बसारन लिया, 1.5 लाख रुपया लागिय। शाबास। 1 लाख रुपया लागिय। लागिय। पण हातेती बराबर वजन वटातू वेनी। पण कोर जोडो, हा। आणि डॉक्टर जोडो। वा, वा। येर माई धरती आसमानेर फरक, धरती आसमानेर। अरे आठ। मत कोई फरक छ। हा, बरं भिया। केनी लांबो कीदो, हा। केनी ठेंगणो कीदो, शाबास। केनी गोरो कीदो, हा, बा। केनी काळो कीदो, कीदो। आणि केनी जगून भोकणो कीदो। वा। कमत रे। काय बा? हा, काई ना। आपलो लाल छ। भगवान असोच। हा। आला देवाची छाती. तिथे कोणाचे न चालना. ओर मने माई आवगो। वा। केरी चालेनी। देनी, देनी। का चालेनी? का महाराज? से स्वार्थेर लोभी छ। वा, वा। कोई केरी छेनी। छेई, छेई। डोकरीन तीन बोडी र। तीन बोडी। डोकरीन तीन बोडी र। वा, वा। गळेर माई डोकरी जुगो पतडी र। पतडी। नाकेर माई डोकरी शाबास। दी बोडी ओर कन र। कन र। आणि एक बोडी वो कोणतान। हा, कोणतान चलेगी, जागा पुरी कोनी करन, कोणतान निकळगी बिचारी। जागा कोनी पुरी केन कोणतान चलेगी। चलेगी परत। 15 एक दन वेगे। हा। डोकरी दम कोटेमा हारो। हारो। कोटो कोटो करस। हा। तू कधी? याडी हसरी रे। हा, रोय पण बिचारी। कोटो कोटो कळच काय? कळेनी। कत मा? कोटे माई दम हारो। हा। ई फक्त उच जावा। ई उच जावा। वा। आणि हेट आवा। हेट आवा। उच जावा। हा। आणि हेट आवा। वा। डोकरीन बाजा हेट वतार मेले। वतार मेले। आणि ऊपर कोणतार बोडी। हा। आवा। वा, वा। कसे कसे देखलं। एक चमचा दारू नाक दन निकळ जा। दारू पिशा नाक रे। हा? हा। एखादी चमचा दारू नाक तो नाक पण चा मा पिलन चल जाव। चले जाव। हा, दोपेर डोकरी आप देखनी से लोक निंदाळे ना। हा। आणि डोकरी दोपेर मरगी। मरगी। ये दोई जणी र। हा। मोटके लाग बाई। हाव। डोकरी चलेगी कला। चलेगी कला। चलेगी? हा। हा, चलेगी के ते धामना की किताब लवट आई है। हा। याडी ये। वा, वा। नायक याडी। शाबास। ये हानू केरो मोटके लागच बेसनी याडी कला, आपस कसे रोरीची लोक आपस गोळा करायची काय कला। हा, नी। नाके माई बुरिया तू लेलन पदरी म लेलूच कला। हा। वा। नाके माई बुरिया तू लेलन पदरी म लेलूच कला। शाबास। क्या कला, जे कोण बजेट लगावा, हा। हा। आप डोकरी मरगी, बुरिया मुरिया काढी दे, पदरी मतरी काढी दे, शेर लागती नानकीन माला मुयो। हा। ओ कोणतान बेटी छे ना। वा, वा। या फिरती। नाम मतलब। काय? आतेर फिरती बा उठी आणि तोने झडपी। आतेर बाई कोनी केरो। हा। कोणी बात करू છું। वा, वा। या फिरती। शाबास। बेटी आहे की का? हा? अनुषा। तू आतच बेटी छी? तू आतच बेटी छी? वा। तार तो सासू चलेगी निकला। चलेगी? हा। हा, होतेती धापी आई हूँ। वा। आणि होतेती डावलो करती आई। आई, आई। होतेती डावलो करती आई। शाबास। हा, याडी। आऊ। हा, काही कोनी केगी। वा, वा। के वाते पा। हा, वा। फुलाना चलेगी याडियो। शाबास। मन माला मुयो लोक गडबड का कर रे बा? हा। जातानी देखे तो डोकरी मरगी। मरगी। अब डोकरी मरगी तो डोकरी अब तीसरे नंबर बोडी आतानी देखी। देखी। नाके मी छेनी। हा। गळे मी छेनी। छेनी। वो ढावलो चेंज किदी हो। किदी। हा, याडी। वा, वा। काही कोनी केगी, भूल ताप देगी। शाबास। हा, तीसरे नंबर बोडी। हानू जरेगी। हानू डावलो करू। ढावलो चेंज किदी हो। हा। हो। हा। आई जना एक बोली। ही आई जना एक बोली। हा। पण आप काय आज बोली? आवनी, आवनी, काय तुमको ये ढावलो, ये ढावलोच बी है। हा, हा। तुम्ही कधीच नाही? हा, कळरोच, कळरोच। अहो, डोकरी मळक मळक हाजरीच। असंच बोललो तुम्ही? हानूच बोलू? तुम्हारी बजेट बोडी कतरी तो ना? 300। हा, कोणी तीनच काय याडी। कोणी आज वाच। आम्ही तिसऱ्या नंबर लावणी गेले, ढावलो पण चेंज वेगो नी? वेगो, वेगो। ये भुरियानी देखन चेंज वेगो, पुतळी देखन चेंज वेगो। शाबास। आणि केली। हा। हा, याडी ये। आऊ। काही कोनी केगी, भूल ताप देगी। शाबास। तार फुरले फुलाटे वाळ बोडी। हानू जरेगी। हो। हा। यार, धावलो बोलरीच तरी की मग। आवनी, आवनी, आवनी। काय मग न कळताच। हा, बेस बेटा, बेस, बेस। मग बाई बेस। बेस, बेस। तो कोनी? हा। मरणो धरणो सेंच से मरे सर्व आयचा। से जायनाचा। से मरे नायचा, से जायनाचा। रोमत बेटा। हा, बेस, बेस, बेस। मग केवळ रोमत बेटा। वा, वा। हा, बेटी चुकून बेटी। हा। कलडा सामती बेसगी। वा, वा, टांगे कन। टांगे कन बेसगी। वा, वा। डोकरी 30-30 तोळा कलडा टांगेर माई। दोई टांगे। आणि ये ढावलो चेंज हुयो। चेंज हुयो। ये ढावलो कु चेंज हुयो मला। वा। हा, याडी ये। आऊ। काही कोनी केगी, भुला दादा देगी। शाबास। हा, तिसरे नंबरे बोडी। हानू जरेगी। कांजरी। तू कांज मारा? ऊ कांजरी बडा। हा। कु कांजू? वा। ऊ कांजरी की मालक? वा। ए याडी ये। वा। ले वाळा लेलदी। हा। पटा। डावलो चेंज किदी। वा, वा। हा, एकदम चिकनी सीख जाओ। शाबास। सीख जाओ लागन दी। हा। ले वाळा लेलदी। वा, वा। ले वाळा लेलदी। हा, वा। पटारे पर बेसगी। हा। म तिसरे नंबरे बोडी। हानू जरेगी। कांजरी। मग होई कांजरी स्त्री किम। किम बा। मग भारती माई गो। गो। माई गो। हा। तोई काई करमेली मालम? वा। एक हातेती अनु गुंटो करमेली। करमेली। अनु गुंटो पाडमेली, दोई हात जकोण वो। कलडा। अन कांजऊ। अन कांजऊ। हा। कुकर याडी ये। वा। काई कोनी केगी, भुल ताप देगी। हा। मानु जरेगी। हा। खेचावच काई? पण 30-30 तोळा कदा खेचावो? मणक्यान खेचाई नी हो ना। हो, मणक्यान खेचाई नी। हा। पण मग वरती को। वा। बाई ये। वा, वा। बाई ये। शाबास। कर मत घाई ये। हा। कलडा खेचाई नी बाई ये। हा। अनु को मन, मरे बाप मर गे। हा। जेल बजे टेम लोक बजे टेम रचन। तमनेन म एक बात के जाऊ। शाबास। म तमनेन का कूचू, मन महाराज केर छेई के। छेई, छेई। म आज भी। हा। थांब रे बेटा। आज भी। हा। तमार सामू आयेन, अब हमार दोई भाई तो वाया वेगो। हा? बराबर, हम काई का डबल करेची काई? हम काई कुंवारे छे या। कोनी बजेट छे काई मग? थांब रे। हमार दोई भाई वाया वेगो। वेगो, दोईरी भोंगा वाजगी, पुगी वाजगी। आई कोनी वेगो। जगत वेगो। अब हम दोई भाई तो वाया कर लीधे। हा। अन दोई भाई वाया किदे तो कोण किदे, देखनी भगवान असो जोड लगा हमार। वा। भजने माई भी मन शेवटे लगन भाई दिनो। शाबास। अन सासरवाडी माई भी शेवटे लगन भाई दिनो। दिनो। म सात भाऊची सगो। बाजू कधीच मळरी ती कोनी नी। मळरी दे। उनको। मळरी ती, मार सुदाम बेनोई देखेन आये तो छोरीन मुजवा सगाई किदो झापा। हा। ई लंगडा तांडेरो। शाबास। हा, देखेन आये छोरीन मार सासरवाडी जाता मार मोठे भाई दी साळी वेती। दी वेती। मार सुसरो के दिनो मार बापेन, समधी। मार मोट छोरी कला तार मोठे छोरान दिनो छु। दिनो छु। तार बी दी छोरा छ। मारी दी छोरी छ। मारी बी दी छोरी छ। तमनी कोई देरे कोनी। मारी दी कला गो। काई वेंडोज भाई। कोई लेरे कोनी। मोढा यूट्यूब चालू छ, काई मत कर। काई वेरी? सासू ससुर देख तो काई के सवाल। काई काई नी झंडा लगा रे मार जमे। तो मार ससुरो के दिनो। हा। म दोई छोरी कला दुचू। दुचू। दोई छोरी दोई दे दिनो। देना को। ये हमार सालो। ई मुंडा के जिन करो तो सालो हमार गोलिया। हा। गोलिया। ए, काई मत। मार सालो हमार तिन्ही भाई एकच। एकच, 5 किलो 16 लाख बकेट फ्री। बजरंग दल जू। आणि ई हमार मामा। तम तो ओळखो छो। सनमन गोविंदा खमेवाळ। ए। पण आसो जीवन दिनो छ। हा। पण आता एकीच। वा। जगेम कोई केरी छेनी। छे, छे, छे। आपण आये छा नी? हा। પછી जीवन भगवान दिनो छ। तू जाणो छ रे भिया। तू जाणो छ। शाबास। येर माईती राजा चले गे, महाराजा चले गे, जपी तपी चले गे। हा। योगी पंडित चले गे, सवाल अबे अतराच काम कियो तम। वा, वा। अरे। हा। अबे मारा छोरा आचो भजन बोलतो तो रे बरा। आचो बोलो रे। आणि आपणे सामू आतो तो रे बरा। किती वेळेस आहे रे? किती वेळेस आहे रे? भगवान न मारे रे। जल्दी ले जाय रे। अनु कच नी रे। अतरा वेळा आगाऊ बचाडो ना। ये असो जीवन छ। हा। बस कना काई वेजाय। शाबास। ये सरी जर केतु आईने हमारे भजने पर खुशी वेताणी मूलचंद थावरा जाधव, इंदु सामती 21 रुपया, युवराज उखडू 51 रुपया बहुमान छ, गोकुळ मंगू, इंदु सामती 21 रुपया, योगेश चव्हाण जांभळी तांडा, हमारे योगेश भाऊ सामती सुद्धा 101 रुपया बहुमान छ, दत्तू पत्तू जाधव, इंदु सामती 51 आणि सुलतान पांडू राठोड, इंदु सामती आपणेन 51 रुपया बहुमान छ, बद्दल धन्यवाद, धन्यवाद। सेवादास महाराज आशीर्वाद, सेवादास सद्बुद्धी दाडी जगदंबा इंदुरी संसारी सुखी रखाड। पण असो जीवन छ, बेटी रो राजा। हाव। वो तो चाले जारो कोनी, बड़ा हले जारो कोनी। हा? काय तेज नानक्या करना के तो। हा। हा। हा, कोनी रे दा, मधी जाऊचा। ई वायर हनुमान जाऊचा, मधी जाऊ, थांब। एक काम करनी बचा। अरे, अरे, कसो छ? मन जरा तमने तो माने फुरु फुरु म्हणजे एवढी तेवढी। हा, यम हा। तार माथे प्लेन गली गली भरन आजो नी। मस्त तरी आवा। हा, एक नंबर दका रोज मारा। मुंड्या सुनी मग। हा, एक नंबर। आऊ छु माई, चलो। हा, जो, जो, जो। हा। बेटी रो राजा। अरे वा, अरे वा। वा, हानो, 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 हा। वा रे वा, वा रे वा, वा रे वा। अरे बापेरी मुरादानी। ओ, हमारे सरला ज्योति भाऊ इंदुरी सामती सुद्धा हमारे भोजाई आणि भाई सामती हमनेन 101 रुपया बहुमान छ, जेर बद्दल धन्यवाद, धन्यवाद। सेवादास महाराज आशीर्वाद। काई कीच भजन? वा, वा। हा? बेटा रोवाच, बोल, बोल। तार बेटी रोवाच, शाबास। करुणा करच, भाई बोल। ये मंडपेमा, देख, देख। ये नगरीमा, हा, बोला। से लोक बेटे सगा से बेटेच। वा भाई बोल। हे भगवान, मार बापेर मूर्ती दिसाईनी। हा, हा। ए नगरीर माई सुद्धा भळेनी। भळेनी रे भिया। पण मार बाप कना आव। हा। अन कना काई वेजाय जिंदगी छेनी। हा, समाधान बद्री जाधव, इंदुरे सामती सुद्धा हमनेन 21 रुपया बहुमान छ, जेर बद्दल धन्यवाद, धन्यवाद। बेटी केली जारो। ओरे भाई ना, ओरे भाई ना। तेरा दना वे गेला मोदी। आपणे बाबालेन, आपणे बाबालेन। ओ बापू दिसेनी मना। ये नगरीमा, ये लोक बेटे सगा। वा रे वा, वा रे वा। हो। गेले ते दिवस। राहिले ते आठवणी। पण क्या आठवणी द्यायच्या? हा। से चले गे भेना। वा, वा, वा। हा, जो ई बेटी केरी छे रे विधा। हा। आज बापेन 13 जण वेगे। वेगे। मंडप घालो 1.25 लाखेर। शाबास। तुरे तुरे ती पामण बलायो। वा, वा, वा। कई घर में ती पामण आवगे। हा। पण बापेर मूर्ती छेनी ये मंडपेर माई। छे, छे, छे। बाप ई शब्द भुलागो। भुलागो। अन तमने के दूं म। हा। बाप, बाप जते तुणी छ। वा। ओते तुणी कती जायेर गरज छेनी। छे, छे, छे। पंढरपूर जायेर गरज छेनी। छेनी। काशीन जायेर गरज छेनी। छेनी। अन प्रयाग जायेर गरज छेनी। वा, वा, वा। याडी बाप जते लगस छ। वा। ओ याडी बापेर सेवा करो। शाबास। ओर माई भगवान छ। वा। म पंढरपुरेन गो आपकान। हा। आपकान कोनी, मन 5 वरस वेगे म जात रोचू। हावनी। 18 वरस बारीर माई हुबर रेचा। 18। 18 तास। तास बारीर माई हुबर रेचा। वा, वा, वा। बस भगवान मळो काई? हा? 18 तास। वा। बारीर माई हुबेचा। शाबास। तो भगवान मळो काई? हा? 18 तास। वा। बारीर माई हुबरे। हा। तो भगवान मळो काई? हा। मळो। वा। मळो ढेर। शाबास। भगवान मळो पण याडी आणि बापेम दका, याडी आणि बापेम दका। संत क्यात तुझा आहे तुझ्यापाशी. जागा चुकलासी. परंतु जागा चुकलासी. दकाय भगवान। वा, वा, वा। दकाय कोनी करण कोनी, भगवान दकायो। दकायो। पण केमाई? याडी आणि बापेर माई। हा। एक तो संतेर माई। शाबास। भगवान छ संतेर माई। वा। याडी आणि बापेर माई। वा, वा। आणि बापेर माई, याडीर माई। हा। आणि ओ संतेर माई भगवान, पण वळखण लेवण लाग, वळखण लेवण। एक एक लोक लच काई। हा। मस्त 90 मारलच। वा। छे जकोण ठीक छे। अन आप तमार टांडे पिये मिये वाळ छे बे ना? छे, आता कोई पिये नी रे, दारू बंद छे। कोई पिये नी, सुंगन देखत खाली। हानु कमाल। टांडो आछो छे। आपणो भावकी एक नंबर छे। आछो छे। हा। हानु कोनी केरो, मन तो आछो केणो लागे 3 घंटा। हा। केर घर सोय वाळो छु। ज्योति भिया छे नी। हा, आपणो तो जाधव छे। मग केरो तो नी, आपण भावकी छे। पण एकादी केदा। हा। आता ओती कोनी सोय the लोक। हा नी, हा नी। तानी टांडो आछोच तमारो। एक नंबर छे। तमार टांडो छे, तमार टांडो आछोच करतानी पाचवणा भजन वेच मा। हावनी, हावनी। नी तो एक एक जाग भजन वेदच काही लोक। वेदे नी महाराज। जे जे दुनिया अजून तसे लेल देतो मुंडो इकडं आछो करो। हा। तसे पील दे नी। हावनी। महाराज साम देखो, ये प्युअर भक्ती है मेरी जो माई। लाज बी वाटेनी बडा अनुके। कसे बरं? येंदुन दकारो कोनी। अरे। नी याडी? दकारो जुग? हा, दकारो, दकारो। हे तो आता आलो, आता आलो। मन कुद्या मुद्यान जागा चाहिए करता नी, मग मुंडी आंग दकरी आयो। हा। हा, तम बी आती का म्हणजे वाली? हा। आती का तो असं, हा? हा। जसे कोनी कोनी मस्त असं, हा। जसे जर लेलदे नी हो। वा। जसे पिलदे तो घणो मस्त के। हा। आच वाच। मस्त छी आणि, हा। तमार तांडे मा दारू केन कच। हा, ई मालम छे ई। आच वाच। हा। बाई, बाई जता आज तीन तीन वेळा जता आज माती ना। वा। बाई तीन तीन वेळा देख पिंट्यार बा। देख, देख। मग ते, मत, मत। ये घाटे प्रिया, ये घाटे प्रिया, किमी गाडी मत चलाए, पिले, तारको कुकुर चुमते, मत, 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 मत। हस मते, याडी, आता, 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 तू चोराई सुटकत काय वेला? मते, मत, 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 मत। वा। ई कुकुर, मन केरी, म कदाई पितो, म कदाई पितो you. You. म कदाई खातो you. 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 मतलब बडा, उ घाट जर बडा कदर करेनी बडा। शाबास। ई जीवन मळेनी बडा। वा। नाशिवंत नव्हे जाणार सकळ। वा, वा, वा। आणि आयुष्य खातो काळ सावधान। पण समाज सद्गुरु एक भजन छ, वेजो सावधान। वा, वा, वा। सावधान रे। हा। एक दन काळ खाय। तो ना। पछ कना तमने नामने काळ खा जाय। वा, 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 वा। ये जिंदगी भरोसो छेनी। छे, छे ना। बाबा, ई जीवन बराबर मळेनी। मळेनी। करतानी ये जन्मेन माई आवगे छा सेरो छा आपणे सारू। हा। एक जाग कबीरदास महाराज को। वा, वा। कबीरा। ए कबीरा, जब तुम पैदा हुए रे, तुम रोए जग हासे रे। ऐसी करनी कर चलो, अब हंसे जग रोए रे। जना याडीर गरेर माईती बार पडाचा नी आपण। वा। जना आपण रोवाचा। हा। पण सारी परिवार आपणे सारू खुश रच की मन बेटा हुयो, मन बेटी हुई। वा, वा, वा। अन आनंद लाचा। हा। पण जना मनक्या ई घर सोडन जावच। वा। आज बापू आनंदेम छ। हा, बरा। उ सुखी छ, सेन देखचू। शाबास। सेन देखन देर पकडू करन कच पण ओन पकडावानी आपण। हा, हा। आपणे सेन प्रयत्न करूचू पकडे सारू पण आपण ओन पकडावानी का? का? आपणे देखन देर मनावचू तम रो मत, म जीवतो छू, म मरो कोनी। हा, बरा। तरी बी ओन आपण पकडावानी, वो आपणे दखाई नी। शाबास। एक सात रुपयेर माई चलो जावच। हा। जो मनक्यारो जीवन छ नी, मनक्या काई करायवाळा छा। जीवनेर माई ताणी लबाड कोनी करू, मारी याडी आज मार माथे पर तीन वेळा हात फेरी। फेरी, फेरी। अन मन वाट लगाई, देख ल। देख, देख। वाट लगाई न मन के दिनी की महाराज। हा। बेटा अबे। हा। तम जारे छो, जाओ। जाओ, जाओ, जाओ। जाओ बेटा। खाली मत आओ, काई न काई लाओ बेटा। पाणी पडरो कोनी बेटा बरोबर। हानु कोनी की। हा। याडी केनी हानु। कच्चे बापू। कोनी याडी केनी रे। कच्चे रे। याडी कच बेटा अबे। हा। अब मारकन गाडी, माम नऊ गाडी वटाय। नऊ वटाय। एक महिना वेरेच। केर ऊपर? केर ऊपर? समाज ऊपर। हा, हानुक। गाडी वंदुरच छु। हावनी, हावनी। समाजेच, मार कोनी। हा, उज हानुक केतो जो। समाजेच गाडी। हा। अतराज की मेहनत छ मार। हावनी, हावनी। मग भजन बोलू तम बलाव छो मन। हा। पण गाडी तमार छ। तमार छ। एक महिना हुयच मन वटाय जे ना। शाबास। अन मार याडी मार माथे प्रेम तीन वेळा हात फेरच। फेरत, फेरत। दनेम। दने। अन मन कच बेटा अबे। बेटा अबे। तम जारे छो। जाओ। जाओ। दमेती जाओ। दमेती जा। दमेती आओ। दमेती आओ। गाडी दबाटो मत। गाडी दबेटो मत। दमेती चलाव। दमेती चलाव। तारीख मारीख करन आव। तारीख करन आव बेटा। न तारीख ये तो जबरीती तारीख लो। परत बेटो बेटा। याडी कच नी रांग तू मत काई देखरो जी। अन वजी एक बात कच। हा। ई घाट वता मेलो छु म, घाटेरी व्हिडिओ ले जा मेलो छु म। हा। ये घाटेरी व्हिडिओ छ मार कन ले जा मेलो छु म, वो व्हिडिओ बताऊ छु तो मारी विचार करे बेटा, ये घाटे पर्यंत जाव छु तम। हा। हा, ये घाटे पर्यंत जावा छा। एक दन तो मत जाव करन कच, जाव, जाव, जाव करन कच। पण ऊच याडी। हा। अन शब्देर माईती शब्दे रूपी सेवा आपणो बाप चलो गो ऊच बाप। वा, वा, वा। शे मळ जाय आपणेन। हा। पण याडी आणि बाप मळेनी। मळेनी रे भिया। करतानी अभय महाराजेरो भजन छ। सुख मन चारी वाटे। बराबर। हरदास राठोड, इंदुरे सामती 21 रुपया बहुमान छ। आणि साहेबराव पवार वेरूळ, बराबर, इंदुरे सामती सुद्धा आपणेन 21 रुपया बहुमान छ। सेवाभाया जगदंबा सुखी रखाड, सुख। सुख मळ जाय चारी वाटेरो। प्रेम मळेनी। प्रेम मळेनी। याडी याडी बापेरो। भजनेती खनको। वा। आंतरा खायेन ले जाऊ छु। आंतरा। बाग परो ले जाव। शेप। अंगूर। अंगूर। चिक्कू। चिक्कू। मोसंबी। मोसंबी। डाळंबी। डाळंबी। पण हाटच करन ले जायची काय? जबर कोण ले जाऊ छु। वा। आणि ले जातानी? हा। जातो, जातो। जातो, जातो। याडी हाटेम देईनी नंबर कट वेगो। 90 केजी एक। मने विचार मी। पहिले देतो तो। नाही तो अध्यक्ष दादी। आणि पछे काई छ? कोनी दुनी मग। कोण को? मायाडी राहते तुझू। हा, केवे ते कालेर पेपरे। मायाडी राहते तुझू। हा, द्यायची रे। याडी राहते दिनो। हा। बोडी तट मुंडो चढालस। तट हानू मुंडो चढालस। ए। पाणी देगो तो लोटानी खपकाव। एक जणी मेल दिनी बापू। याडी के नाकी बेटा, वर जातेम द, मार नानक्या छोरा ठीक से लागो। मग मत या लेवल। मार बोलस बडा छोरा ही। हा, मन विचार। हा? खूप मार बोलस बा। हा। हानू छेनी। वा, वा। मारी याडी हातेम तुझू, मारी याडी तिन्ही बोडीन बसारच। तिन्ही बोडीन बसारच अन कच। देख संस्कार। देख संस्कार। तिन्ही बोडीन बसारच। हवा। अन तिन्ही हमने तिन्ही बाईन बसारच। तिन्ही बाईन बसारच। सच्यारून बसारच। बसारच। हो। हवा। लायचो कोण सामान सेन दच। सेन दच। लबाड कोनी केरो मग। हा। हा। सेन दच सेन। सेन दच। सेन खराब। पण एक एक बात कदा इकडे हरदावच। कनी, कनी। निवार बात हरदावच म्हण। हा। मार नवीन नवीन वाया होयो। वा। नवीन नवीन वाया होयो, मार खटलो के लागनी। हाव। पण एक बात कुछ को लागो जाय, म्हणजे क्या मोठपण न करो। हा, डेरी न करणो। आणि मोठपण जर केले तो फजिती वे बिगर रेईनी। रेईनी, रेईनी। तमने कुछ मग मोठपण कराई संसार करणो कोनी म्हणजे क्या। वा, वा। एक एक बाई मोठपण करच। हा। एक एक मणक्याई मोठपण करच। शाबास। मार खटलो के लागनी। हाव। बारगाम जायची कला। वा, वा। 20-20 हजार, 25-25 हजार, 30-30 हजार रुपया द्यायची। आणि केन लान द्यायची कला गो? आणि की? अनुज घेन काय कोण काय मला? आणि घेन की? अनुज की? आणि घेन की? तो 20-20 हजार, 25-25 हजार रुपया लई कला। हा, लई कला गो। हाव? हा। केन लान द्यायची? अन तारकंती काही मागू निकला गो। वा। पण तारकंती एक जणच मागूच मन दरा द्यायची काय? दरा द्यायची काय? मग को क? काय आणि क तुझी लक्ष्मी कला गो। आणि कोणी क? नुच कोणी तू? क मग क काय मागायची क? क, क, क। काही नाही कला। हा, हा। मन काही चायनी पण मन भुरिया जरा। ये काळे भुरिया घडी। खरो को, ये काळे भुरिया घडी। साले तेरे नी केरी होत। तमने एक बात केजू छु म। हा। तमाकन सोनो वी, चांदी वी। तो मन लान दो। येन मत दो, पण मन दो। बँकेम शिल्लक रच मार कर। मार बात सांभळो। हा। जना 700 रुपया तोळा चांदी र। हा। 3000 रुपया ग्राम सोनो र। 5000 ग्राम सोनो र। 5000 रुपया ग्राम सोनो र। जना कोई दरा देते। लोक सवाईती ले जावत, सवाईती लान दरा देते लोक। हा। अब ले जा रे जो परत रखा लागे, थोडो परत दे रे जो। करण कुछ सोनो चांदी वी तो केनी दोई मत, तमाकन रे दो। वा, वा। तमार पगू पडू छु म। शाबास। म्हणजे देर जमानो रगो कोनी। हा, हा। मार खटलो के काही कर पण मन भुरिया दरा कला, भुरिया घडी काही मन। घडी नी। भुरिया घडच काही। वा। मको मोनी। हा, कनी। हा, तार भोजाई नाम रे मोनी। तस मग काही छे की रोज काही? हा, मको मोनी। कनी। मग काही भुरिया लान दुनी। तोंदेर भुरिया दरा वाळू। हा, हा। लेल, लेल। भुरिया सार गोळा कर। लोक दच रे पिसा मन। हा रे। दच, दच भिया। हा, दच रे। तो ढेर बुरी आदर आय वाळरू। वा, वा। पण वेंडी। शाबास। किंवा दब जावो केन को म। हा। तो ढेर बुरी आदर आय वाळरू। वा। पण तार नाक चेपटी छ मग। चिनीच। दब जावो। वा। दब जावो केन। हा। इला याडी तुला। आओ। बुरी आला कदा तर नाक चेपटी छ केलाची। शाबास। पण प्लास्टिकेर नाक मग कोनी काय? हाव निकला। नाक लागता निकते। आणि केतो हिंदूस केला मा आवडा महाराज रे बात। बात। हरगो। हरगो। हा। मग माती बुरी आदरामा वेईनी। वेईनी। आणि नाक दरामा वेईनी। वेईनी। मग भजनेती जातो तो कनाई मनाई पाणी देती ती। हा। मग बुरी आदरावनी केत नो जना तो पाणी लान कूदो। हा। हानू झाला एकदम नाकडो पकडन लागो। हा, काई मालम तमे नाक पकडन लागो। हानू दराई बुरिया। शाबास। पाणी पराई हानू। हा। मग जाय दाब तो येन लाद देव। येन लाद देव। आणि तमने केदू मा। हा। लोक आब सोनो कमी घाल रे छ। शाबास। पण सोने कलर येरो। बेंटेक्स। ओरिजिनल पतडी। वो बेंटेक्स मळ रे छ। हा। 5 वर्षेर गॅरंटी। शाबास। फक्त पाणी भिजवणार छे। अरे मन विचार। आवनी मा, वसे नाकरे लोक आब। हा। आब सोने मोने कोई वेगो कोनी। छेई, छेई, छेई। जनारो काम रो। मनी बी आयती आवगी आब मनी। मनी आयती आवगी, सारी जग आयती आवगी आब। फक्त ताते पाणी भिजवणार छे। लबाड हू कोनी? हा। म काई किदो? 5000 लेलदो नांदेड आय। आयो। जाय तर मग नाक मंगायचं, भुरिया मंगायचं, म काई किदो? 3000 भुरिया लिदो। वा। अन 1500 प्लास्टिकेर नाक लिदो। लिदो। अब येरो काम। हा। ये नाक लान दे दिनो, भुरिया लान दे दिनो। शाबास। दवाळी नाकणो। हा। सणे तेवारे नाकणो। वा। पई पामण कधी घेतो नाकणो। नाकणो। पळी माई बाई मणक्या नाची तो नाकणो। हा। पंचमी गीत बोल जना नाकणो। नाकणो। कधीतरी आचो आचो कधी नाम, म्हणजे सणे तेवारे नाकणो नी। हावनी, हावनी। ई भुरिया नाकली दी। हा। अन आयनाम देखन की विचकारी मालम। वा। म हानू बेटो रे रो। हा। आयनाम नु देखरी। वा। अन मन देखन कुकरी। ई। हा। भुरिया लायो म। म। पिसाती सवाई करन लायो म। तू। अन मन देखन कुकरी। हा, कुकरी। ई। मको थांब बेटी। थांब, थांब। मोटपणा होगीच नी तो। हा, तारो का? मोटपण करेल छे नी। हा। दुसरे दिन हाटेन लेगो। लेगो। अब हाटेन मा येरो काम। बाजारेन। बाजारेन की। वा। बाजारेन की तो येरो काम। शाबास। पालकेर बाजी लेणो। हा। मेथीर बाजी लेणो। वा। शेपूर बाजी लेणो। हा वा। कांदा लेणो। वा। टमाटर लेणो। शाबास। हा, सुके मसाल गलीम किसेन जाणो। वा। हा, सुके मसाल गलीम की तो की। वा। वो मसाल ढगे हात किसेन घालणो। हा नी। मोटपणच कोनी काई? मोटपण रो। मोटपणच कोनी काई? हा। ओ सुके मरचार ढगे हात किसेन घालणो, मोटपणच नी। हा नी। ओ सुके मरचार ढगे हात घाली। तुझेती तडको। अन तुझेती मे मिनारो तडको। तडको। आ मरच्या बाई मनक्या घरेम जर तोडो तो बार। छिकणी आव। छिकणी ठसको आवच। तारे रचनी। मालम छे? वटान ताणी वो बा मरचान उचले जाणे पेटी दादा। वा। ये मिरची कसं पाव? शाबास। दादा। वा। ये मिरची कसं किलो? हा। ई पाव पाव केरो। केरो। ई मरचार बाप आयरो। आयरो। येन छिकणी आयरो। आयरो। भुरिया सगट नाकोरे पण। वा। ज्याची होती त्याने नेली, ज्याची होती त्याने नेली। जो जेरो छ। शाबास। जकोण झल्ले जाव। ले जाव, ले जाव। वचका करे। छेई ना। मापणो करे। छेनी। शब्देती बोले छेई। वा। सुख मळ जाय चारी वातेरो। शाबास। प्रेम मळेनी। याडी आणि बापेरो। याडी आणि बापेरो, याडी आणि बापेरो। ए भजने प्रिया खुशी बेतानी हमारे बसराज फत्तू जाधव येंदू सामती सुद्धा 51 रुपया बहुमान छ आणि हमारे संतोष गणपत राठोड येंदुरे सामती सुद्धा 51 रुपया बहुमान, जेर बद्दल धन्यवाद, धन्यवाद। करण कच सुख मळ जाय चारी वाटेरो। आई बाप आणि भगवान छ परमात्मा, साधू संत के सज्जनो। वा, वा, वा। क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावी या पारभवसिंधू। मन शाबास। जन्म परमात्मा दिनो छ तो याडी बापेर सेवा करा। वा, वा, वा। वो याडी बाप तमने न हमने दिनो छ परमात्मा। हा। वो याडी बाप तमने न हमने दिनो छ तो याडी बापेर सेवा करा। वा। लबाड कोनी, अभय महाराज येथे लगस आये म्हणजे याडी बापेर पुण्याईच करतानी आयो। आय, आय, आय। आणि ये लोकूर दर्शन मन मळो म्हणजे तम काई दुसरं छेई। छेई, छेई रा। तम म्हणजे देवेर रूप छो। वा। तमने तमार माई परमात्मा छ। शाबास। जेवढे जेवढे माणसांचे शरीर प्रमाण दिनो परमात्मा आता। हा। काई को? वा, वा। जेवढे जेवढे माणसांचे शरीर आहे, तेवढे देहाचे मंदिरे। तेवढे देहाचे मंदिरे। वा। ये बेटे जकोण देव छ विजवे। हा। ये देव। ये बेटे जकोण देव छ। ये बेटी देवी। ये बेटी देवी। हा, देखनी टोटल माते पदर लेले बेटीच बिचारी देवी। हा, काई करिये महाराज, लारे मासी आप ढाकरी बिचारी। हाव नी? काई मत करे। हा। तांडो आपणो छ। आपणो छ नी महाराज। काई? येच देव। हा, ये देवी। येच देवी। शाबास। येंदून देवेर प्रमाण दिनो परमात्मा। वा, वा, वा। जेवढे जेवढे माणसांचे शरीर आहे, तेवढे देहाचे मंदिरे। तेवढे देहाचे मंदिरे के मेलोच परमात्मा। वा, वा, वा। पण तम देव छो। हा। आणि मन बी काईतरी जन्मेर पुण्याईच करतानी अभय महाराज अतरा घरमेती आतानी तमार सेवा करो। करोच, करोच महाराज। वो याडी बाप जन्म दिने करन। शाबास। आते लगस आयो। आयो, आयो। आणि याडी बापेर सेवान चुकरन। वा, वा, वा। आता बोलरोच तमार मुंडी। आवनी, आवनी, सेवा आमची नी। तो बोलेर ताकद छेनी। छेई, छेई रा। हा? वा, वा, वा। मार बाप जसे का हरको बाबान केनो तू सोबा मुको आराम कर। हा। आज आत कार्यक्रम करनो। वा। परभाती 7 वाजता भाटेगाम रामराव महाराजेर गाम येत। रामराव महाराज भाटेगामे वाळो छ। वा। देव छे एक चुको। ओर तांडेन परभातीर कार्यक्रम छ, मार लबाड कोनी केरो, सेवा बाहेर तेच। वा। 9 ते 12, 3 तासेर कार्यक्रम छ। शाबास। आतेर कार्यक्रम करन परभाती ओर जाणो। म्हणजे का? का? लोक प्रेमेती बलावच। हा। बलावच। शाबास। आणि सेवा सारू जाणो लागच। लागल, लागल। सेवा करेन देमेलोच परमात्मा। हा, बघा। करतानी याडी बापेर सेवा करो। हा। आणि याडी बापेर सेवार माई भगवान छ। वा, वा, वा। भगवान छ नी? हा। आणि जते लगस आपण छा। शाबास। ओते लगस मार भाई आबा, मार जीवनेर माई मार भाई आवो। वा। असो भाई छेन देणो भगवान। हा। सारी दन गाडी चलान लायचो। सारी दन गाडी चलान लायचो। वा, वा। अब सारी दन गाडी चलान ला, 2-3 घंटा भजन बोलन वजी सवार परभाती टच करच। करच, करच। मतरी सोजा उचला। हा। असो भाई छ, असो भाई भगवान छेन देणो। काई नुई लगारोची रे। अब आचे ही केर जमानो रे को। अब हा? मारो मन कळरो। ज्याचं बनते त्यालाच कळते। भगवान छेन देणो भगवान। हा, देणो, देणो। असो भाई। मार सरीको देणो पण तार सरीको न देणो। का न देणो? हा, कारण छ नी माई। कशेरो? पडे तो 1 रुपया देनी, करन न देणो। मग पडे तो लूज नी। नाही, लेनी हात लगाईन बापू। मग पिसार विचार करू नी। लगीन जाऊ ना से मोपलस। काई करिया महाराज। रंगी भंगी चंगी रच। लक्ष्मण चैतन्य बापू कनाई वना बोलतो तो एक अभंग। हा। कनाई बोलच तम सामळ मेले वियो। शाबास। ए पापी मन करले भजन, मौका मिला तो करले जतन। शाबास। बाद में प्यारे पछताएगा जब। लक्ष्मण चैतन्य बापूर वाक्य छ। हा। वाक्य कोनी? वा, वा, वा। कोणचं वाक्य? शाबास। आणि तम सामळ मेलेचो न सत्संगेम तम रोचो। वा, वा, वा। ओ, ए पापी मन करले भजन। वा, वा। मौका मिला तो शाबास। करले जतन। बाद में प्यारे पछताएगा जब, पिंजरे से पंछी निकल जाएगा जब, पिंजरे से पंछी निकल जाएगा, पंछी निकल जाएगा जब, पिंजरे से पंछी निकल जाएगा। पापी मन कर ले भजन, मौका मिला तो कर ले जतन। बाद में प्यारे पछताएगा जब। पापी मन। वा, वा। कर ले भजन। शाबास। मौका मिला तो, वाह, कर ले जतन। बाद में प्यारे पछताएगा जब। पिंजरे से पंछी निकल जाएगा जब। वाह, वाह। पिंजरे से पंछी निकल जाएगा। चार दिनों का जग का मेला। शाबास। कोई नहीं साथी है संगी अकेला। वाह, वाह। जैसा तू आया था वैसा ही जाएगा। खाली हाथ आया था खाली हाथ जाएगा। बाद में प्यारे पछताएगा जब। पिंजरे से पंछी निकल जाएगा जब। वाह, वाह। पिंजरे से पंछी निकल जाएगा। असो जिंदगी परमात्मा दिनो। वाह। वात कम कर। हा। काहीतरी जरी विषय पकडताना भजन बोल। हा। हा। कसं जे तू वात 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 साहेब लोक सांभळायचे। कधी चले जाम? हा। कबीरदास बोल। हा। चाल जाणू। हम कधी जाम महाराज? बोला, बोला, बोला। हा, कबीरदास चाले। हा। वात कम कर। हा। भजन चाले। हा। हा? कबीरदास चाले। पाहुणा चार। हा, वो काय? हा, तो बोला, बोला, हा, बोल्या, बोल्या। एकदम झणकार चाले नी। वाते, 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 साहेब लोक। 3 घंटा कार्यक्रम होता, हो। हा, 3 घंटा। हा, तो मग काय काढीस कर? कबीरदासेर ला की तुकारामेर ला? कबीरदासेर। कबीरदासेर, हा। उजी आधो घंटा दे नी, हा। मग युक्तीचे बोले। हा। बोल्या, बोल्या। आपणे आये जगून तमने बोलणं बताई, वर काही छेनी। कुत्रा काय आपण काही ज्ञानी छे, पंडित छेनी। हा, कबीर बोल्या। हा, बोला, बोला, लो। चलो, ठीक छ। कबीरदास महाराज केरे छो तो कबीरदास बोला, बाद में जो वेळ मळी तो बस तुकाराम महाराज विषय लगाया। चलो। कबीरदास चालेल एकदम। हा, करतानी सुंदर असो शब्दरूपी सेवा भगवानेरे परमात्मा ध्यान करतानी मुनागीर कार्यक्रम सुरुवात करू छु। हा, साधु संत परमात्मा कच, जीवनेन माई अटाने गरीबी हरीबी सेन रच, मनक्यान हरावच। हराईनी करण कोनी साधु संत परमात्मा कच की कनातरी मनक्यारो जन्म भगवान दिनोच। आज बापू चलो गो, जो कना आपण चल जाया जेर भरोसो छेनी करण भजन कच। कबीर रे घर बाबा चार, मायन छेनी चार रे। कबीरे घर पामण आये चार, कबीरे रे घर पामण आये चार। भाई। खायेन छेनी जार रे मार कबीर दादा। वा, वा, वा। कबीर एक गरीब मनक्या र। हा। भक्तेर कसोटी परमात्मा लच। शाबास। भगवान सुद्धा लच। वा, वा, वा। पण कना? हा। भक्तेर कसोटी भगवान लच। लच रे भिया। आणि चार साधू ओर घर आवगे, ओरे घर। अरे आगे। चार संत आतानी बेसगे। बेसगे। आणि चार संत आतानी बेसगे आणि कबीर कच, हा, चार संत आतानी बेसगे। हा। जना मालना काई कच, आतानी भेटीच होई मालना। काई वेळ लायो, लायो रे भगवान। ए, बोले लागी रावो वो कबीर ना। साधू आवगे आपणे रे घर। आणि बोले लागी भगवान रे। वाजोरी। वारे, वारे, वा। आज बी जर आपणे घर पामण आये, हा, तो आपण सुद्धा विचार करायचं एक टाइम प्रिया। कबीर के लागो। हा। कबीर के लागो मालना न मालना। आपणे घर के लागो चार साधू आयच, पण मालना आसर संत आले घरा। वा, वा, वा। तो जी दिवाळी दसरा। संत जेरे घर आवगे। शाबास। वो घरेरो कल्याण वेजावच करतानी अनु साधू संत कच सजनो, साधू संत के। हा। संत आले घरा। वा, वा, वा। तोची दिवाळी दसरा। दसरा। पण वसे संत आवगे करतानी। वा। दारा रवींद्र, तारा बेनोई। ए देतावो भजनेर माई। 51 रुपया दिने रे ओ भाई। वा, वा, वा। ए बाबा या सुखी रकार देख जोई। कबीरे रे घर पामण आये चार। आओ। करतानी भजने प्रिया खुश वेतानी हमारे कपुलचंद दिना इंदुरे सामती, हौशीबाई इंदुरे सामती सुद्धा 25 रुपयारो बहुमान छ। आणि हमारे मीराबाई बसराज यादव इंदुर सामती 21 रुपयारो बहुमान छ। तसे हमारे वनियाबाई धारा चव्हाण इंदुर सामती सुद्धा 21 रुपयारो बहुमान छ। जेबद्दल धन्यवाद। आणि डबल चालू करतो, डबल चालू करतो।